अंदाज होना चाहिए, बस जीने का अंदाज होना चाहिए। बहुत बहुत धन्यवाद सज्जनों। अभी अभी हम सब सुन रहे थे और देख रहे हैं श्री रामेश्वर मानस परिवार पारागांव आरंग की सादर प्रस्तुतिकरण, जिसमें हमारे आदरणीय व्याख्याकार महोदय श्री राधे। बोलो राजा रामचंद्र की जय। श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधार। बरनउँ रघुबर बिमल जस, जो दायक फल चार। बुद्धिहीन तनु जान के, मैं सुमिरौं पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहि, हरहु कलेस विकार। जय हो, जय हो, मोर महामाई, तोर पावन दुआर लागे। दुवार लागे, मन भावन दुवार लागे। मन भावन दुवार लागे हो। जय हो, जय हो मोर महामाई, तोर पावन दुवार लागे। जय हो, जय हो मोर महामाई, तोर पावन दुवार लागे। जय हो। जय हो। पावन पर्व मा मेला भराथे, महामाई तोर दुआरी। तोरे दरस ला पाए बर माता, आथे वो दुखियारी। हो, पावन पर्व मा मेला भराथे, महामाई तोर दुआरी। तोरे दरस ला पाए बर माता, आथे वो दुखियारी। रहि रहि के तोर दुआरी, मन के मनौती पागे। रहि रहि के तोर दुआरी, मन के मनौती पागे। मन के मनौती पागे हो। जय हो, जय हो मोर महामाई, तोर पावन दुवार लागे। जय हो, जय हो मोर महामाई, तोर पावन दुवार लागे। जय हो। सोला सिंगारे साजे महामाई, सजे हावय तोर सवारी। रूपे के जइसे करों बखानो, दुख हा मोर भागे जाही। हो, सोला सिंगारे साजे महामाई, सजे हावय तोर सवारी। रूपे के कइसे करों बखानो, दुख हा मोर भागे जाही। कोन तोर पार न पावे, महिमा अपार हे दाई। कोन तोर पार न पावे, महिमा अपार हे दाई। महिमा अपार हे दाई। जय हो, जय हो मोर महामाई, तोर पावन दुवार लागे। जय हो, जय हो मोर महामाई, तोर पावन दुवार लागे। तोर पावन दुवार लागे, मन भावन दुवार लागे। तोर पावन दुवार लागे, मन भावन दुवार लागे। मन भावन दुवार लागे हो। जय हो, जय हो मोर महामाई, तोर पावन दुवार लागे। जय हो, जय हो मोर महामाई, तोर पावन दुवार। तोर पावन दुआर लागे, तोर पावन दुआर लागे। जय हो, जय हो, मोर महामाई, तोर पावन दुआर लागे। बोलो महामाई माता की जय। बोलो गजानन स्वामी की जय। बोलो समस्त देवी देवताओं की जय। हरि ओम। बार बार वर मांगिहौं, हरषो देहु सिरंग। पद सरोज अनु पावनी, भक्ति सदा सतसंग। वर्णानामर्थसंघानां रसानां छन्दसामपि। मंगलानां च कर्तारौ वन्दे वाणी विनायकौ। आज धन्य मैं धन्य यति यदपि सब विधिहीन। निज जन जानि राम मोहि संत समागम दीन। बोले ग्राम की समस्त देवी देवताओं की, अपने अपने माता पिता गुरु गोविंद की, सभा बीच गोस्वामी तुलसीदास की। परम सम्मानी राम कथा प्रेमी श्रोता समाज, बड़ा हर्ष आनंद की बात है। आपके पावन धराधाम, पावन ग्राम चंदना और ये चंदना के पावन भुइयां से देखो, एक डहार भगवान अखिल ब्रह्मांड के नायक, जगदाधार, जगतपति, जगत नियंता राघवेंद्र सरकार के राम जन्मोत्सव और कल हनुमान जी के पावन जन्मोत्सव आने वाला है। ये दोनों के बीच में आपके पावन ग्राम से राम कथा के एक निरंतर धारा प्रवाहित होय बर जावत हे। महानदी के तट में बसे आपके पावन ग्राम। तो आइए, अइसन शुभ अवसर में हमू मन ला डुबकी लगाए के अवसर प्रदान करे, अपन वाणी ला पवित्र करे के अवसर प्रदान करे, एकर ले पुनः आयोजक परिवार, समस्त ग्रामवासी, मंच ला नियंत्रण के दीप प्रदान करे परम सम्मानित संचालक गुरुजी, हमर आवाज ला पूरा गांव में बगराए के प्रयास करत हव। साउंड सिस्टम वाला भैया, कैमरा वाला भैया, बाहर से जतका भी मानस परिवार, संत सुजान, आप सबके पावन श्री चरण कमल में श्री रामेश्वरम मानस परिवार, पावन धरा धाम, पावन ग्राम पारागांव, विकास खंड आरंग, जिला रायपुर के डहार ले छल कपट ला छोड़ के और दोनों हाथ ला जोड़ के हृदय से साष्टांग प्रणाम हे, सादर स्वीकार करिहव। आवव, प्रथम सोपान बालकांड के यात्रा करे के प्रयास करबो। मोर मिले, मोर बांटा के प्रसंग, राम कथा मंदाकिनी चित्रकूट चित चारु, और तुलसी सुभग सनेह बन, और सिय रघुबीर बिहारु। इही पावन भाव में चर्चा करे के प्रयास करबो। आवव, तेकर पहली एक बात आप सबके बीच में अउ रखे के प्रयास करहूं और निवेदित करे के प्रयास करहूं। संभवतः समय के अधिकता ला देखते हुए जनसंख्या बिल्कुल कम हे। एक बार अउ निवेदन कर देथंव मंच के माध्यम से, समस्त ग्रामवासी अपन अपन दैनिक कार्य से निवृत्त हो गए हो तो बिल्कुल ये धर्म मंच की ओर आप सब पदार्पण करे के प्रयास करहू। आवव, इसी आशा विश्वास के साथ चर्चा करे के प्रयास करबो। राम कथा मंदाकिनी चित्रकूट चित चारु। गोस्वामी जी महाराज जे पावन भाव ला रखे के प्रयास करिस, राम कथा मंदाकिनी की, राम कथा काय किस मंदाकिनी, है नी, जैसे आपके पावन गांव के समीप में है महानदी, है नी, जीव ला कहाँ स्नान करना की, तो जैसे पवित्र धाम में, पवित्र नदी में जैसे स्नान करना, वइसने राम कथा ल घलो किस का राम कथा मंदाकिनी। अब ये पावन भाव ला रखे के प्रयास करहूं, तेकर पहली एक बात चर्चा करे के प्रयास करहूं। गोस्वामी जी महाराज यहाँ नाम महिमा ला बताए के प्रयास करे। नाम महिमा कैसे किहिस? चलो, ये नाम महिमा ला थोकन चर्चा करे के प्रयास करहूं। दू झन जीव जे मन भगवान के नाम ला लेके तर गे किहिस। दू झन जीव कोन कोन किहिस? सबले पहली किहिस कोन? दशरथ जी महाराज। हे नी? जे अंत समय में, अंत समय में कइसे कि गोस्वामी जी महाराज, राम राम कहि राम कहि अउ राम राम कहि राम, अउ तनु परिहरि रघुवर बिरह राउ गयो सुरधाम। ये मरे के बेरा दशरथ जी महाराज, देखो, अंत समय में छह बार भगवान के नाम ला लिस किथे। चलो, अब विचार करे के प्रयास करबो। अतका झन हमन बइठे हन, ये धर्म मंच में दाई मन घलो बइठे हे, हे नी? कोन कोन ला विश्वास हे वो मरे के बेरा राम कहि डरबो, हाथ उठाओ। भैया मन ला। हाँ, काय के हम भैया, मरे के बेरा राम कहि डरबो नहीं? हव कहा भैया मन, बढ़िया एक घाव ताली बजना चाहिए हमर भैया मन बर। काबर? ये विश्वास हे कि, हे नी, लेकिन असंभव कि दाई काबर? जनम जनम मुनि जतन कराही, अउ अंत काल मुख आवत नाही। आखिरी बेरा म राम कहि सकबो या नहीं कहि सकबो, तेकर ठिकाना नहीं हे कि काबर? सुते सुते भगवान लेगे त का कर डरबे? राम कहि डरबे? नहीं कह सकत। तेकर सेती चीज जो समय मिले हे, हे नी? त देखो, अंत समय में दशरथ जी महाराज राम राम कहि राम कहि, राम राम कहि राम, अउ तनु परिहरि रघुवर बिरह राउ गयो सुरधाम। मरे के बेरा छह बार राम कहि डरिस किथे। तेकर सेती, हाँ, भगवान के परम धाम ला पागे कोन? दशरथ जी महाराज। ये का हरे कि नाम महिमा। अच्छा, दूसरा किस कोन? वो हमर कलयुग के मानव हे, जेला किस महात्मा गांधी। जानथो नहीं महात्मा गांधी ला? हाँ, अंग्रेज मन ला भगाए, लेकिन महात्मा जी कस काम करिस किथे। देखो, नाथूराम गोडसे जब गोली मारिस, महात्मा जी के सीना में लगिस, महात्मा गांधी नीचे में गिर गे भुइयां में, अउ हे राम किस अपन प्राण ला त्याग दिस। लेकिन एकरो बर कि संत मन, हे नी, आखिरी बेरा म यहू राम के नाम लिस। अच्छा चलो, का विशेषता हे दाई? अंग्रेज मन ला भगाइस ना महात्मा गांधी ह, कामा भगाए वो? काकर घर फोटो महात्मा गांधी राइफल धरे देखे हो? काकरो घर देखे हो? काकर घर फोटो टंगा हे? काकरो घर नहीं हे ना। काकरो घर धनुष बाण धरे देखे हो महात्मा गांधी ला? नहीं देखे हो ना। कोनो मेर बम फेंका देखे हो महात्मा गांधी ला? नहीं। कामा भगाइस किथे? एके ठन नाम, भगवान के नाम। का जपन करिस महात्मा जी हा? रघुपति राघव राजा राम पतित पावन। जोर से बोला भैया हो, आवाज यहाँ तक आना चाहिए। पतित पावन। ये सीताराम ला महात्मा जी तो का बना लिस, महात्मा गांधी तो हथियार बना लिस। अउ इही राम के नाम में देखो, अंग्रेज मन ला भगा दिस। तभे कोनो संत हे तो किहिस गांधी जी बर कि वाह गांधी, वाह गांधी, तेरा नाम के चल गए आंधी। जीवन बिताए एक लंगोट में। का संपत्ति रिहिस महात्मा जी करा? कुछ नहीं। एक ठन लंगोट, एक ठन लाठी, टूटहा चप्पल, गोल वाला चश्मा, जेला गांधी चश्मा किस, अतके संपत्ति हे। जीवन भर चरखा चलाइस महात्मा जी। तभे कोनो किहिस कि वाह गांधी, तेरा नाम के चल गए आंधी, जीवन बिताए एक लंगोट में, अंग्रेजों को भगा दिए राम नाम की चोट में। तभे तो बैठे हो गांधी जी आज भारत देश के नोट में, भारत देश के नोट में, भारत देश के नोट में। बोले लखन सिया रामचंद्र की जय। एला किस नाम प्रभाव, इही नाम प्रभाव कोन बतावत हे? कैलाश में बइठ के भगवान शंकर माता गिरजा पार्वती ला सुंदर ये राम कथा ल बतावत हे। बहुत अच्छा बात किहिस गोस्वामी जी महाराज। सबले पहली कथा कहाँ आना किहिस? सबले पहली कथा कहाँ आना? पति और पत्नी के बीच में। काबर पति और पत्नी के कथा सुनना किहिस दाई? एकर सेती किहिस, जहाँ पति और पत्नी मिलके कथा सुनथे, ओकर घर एक अच्छा संतान के प्राप्ति होथे। जेकर घर एक अच्छा संतान के प्राप्ति होथे, ओकर घर एक अच्छा परिवार के निर्माण होथे। जहाँ एक अच्छा परिवार के निर्माण होथे, वहाँ एक अच्छा समाज के निर्माण होथे। जहाँ एक अच्छा समाज के निर्माण होथे, वहाँ एक अच्छा सभ्यता और संस्कृति के निर्माण होथे। तो देखव, दू झन के राम कथा ले सुने ले कतका परिवर्तन आथे कि। तेकर सेती सबले पहिली भगवान शंकर माता पार्वती ला बड़ा सचेत करके राम कथा सुना हे। और कइसे सुना हे, आवव, एला रखे के प्रयास करबो। राम कथा मंदाकिनी चित्रकूट चित चारु, और तुलसी सुभग सनेह बन, सिय रघुबीर बिहारू, सिय रघुबीर बिहारू। बोले लखन सिया रामचंद्र की जय। जय। बोले जय रामचंद्र की जय। पंछी उड़त हे अगास, करत हे बिरछा म बास। पंछी उड़त हे अगास, करत हे बिरछा म बास। हो। हो धरती मा आए बिना दाना पानी पाबे कहाँ रे, तैं थिराबे कहाँ रे। हो छइहां भुइयां ल छोड़ जवइया तैं थिराबे कहाँ रे। धुर्रा धुआं मा नहाबे, जिनगी ला बिरथा गंवाबे। धुर्रा धुआं मा नहाबे, जिनगी ला बिरथा गंवाबे। हो धरती माता के सेवा बिन सुख पाबे कहाँ रे, तैं थिराबे कहाँ रे। हो छइहां भुइयां ल छोड़ जवइया तैं थिराबे कहाँ जी। हे, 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 हे। ला, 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 ला। कोन जनी कोन बेरा सांस छूट जाही। राम गा लो जी संगी, राम गा लो ना। राम गा लो जी संगी, राम गा लो ना। राम गा लो जी संगी, राम गा लो ना। चलती के नाम गाड़ी कब रुक जाही, कोन जनी कोन बेरा सांस छूट जाही। राम गा लो जी संगी, राम गा लो ना। राम गा लो जी संगी, राम गा लो ना। हो छेदन कसाई तरगे, गुरु प्रहलाद गा, गिरध जटायु तरगे, जागे वोकर भाग गा। हो छेदन कसाई तरगे, गुरु प्रहलाद गा, गिरध जटायु तरगे, जागे वोकर भाग गा, गिरध जटायु तरगे, जागे वोकर भाग गा। घर परिवार संगी, संग नहीं तो जाही, कोन जनी कोन बेरा सांस छूट जाही। राम गा लो जी संगी, राम गा लो ना। राम गा लो जी संगी, राम गा लो ना। हो, अइसे दया करबे प्रभु, कुल तोर गावों, लट लगे हवों सगरी में महूँ तर जावों। हाँ, अइसे दया करबे प्रभु, गुन ल तोर गावों, लटके हवों सगरी में महूँ तर जावों, लटके हवों सगरी में महूँ तर जावों। राम सरन बा भाई, दुख टल जाही, कोन जनी कोने बेरा सांसा छूट जाही। राम गा लो जी संगी, राम गा लो ना, राम गा लो जी संगी, राम गा लो ना। चलती के नाम गाड़ी कब रुक जाही, कोन जनी कोने बेरा सांसा छूट जाही। राम गा लो वो दीदी, राम गा लो ना, राम गा लो वो दीदी, राम गा लो ना, राम गा लो वो दीदी, राम गा लो ना, राम गा लो वो दीदी, राम गा लो ना। बोलो जय रामचंद्र की जय। उमापति महादेव की जय। पवन सुत हनुमान की जय। तो मानस के प्रेमी श्रोता समाज, चर्चा करे के प्रयास करतेन। बहुत सुंदर भाव दिस गोस्वामी जी महाराज लिखिस का, राम कथा मंदाक्री चित्रकूट चित चारु, और तुलसी सुभग सनेह बन श्री रघुबीर बिहार। ये राम कथा काय कि तो मंदाकिनी के समान हे ना? तो जीव कब उहाँ डुबकी कर सकथे या कब उहाँ थाह पा सकथे कि जब तक ये मन ला, मन कइसन कि निर्मल मन, मन ला कइसन बनाना पड़ही? बिल्कुल निर्मल, एकदम स्वच्छ, साफ, हे नी? तब ये मन का बनही कि तो चित्रकूट। चलो, मैं एक अउ बात रखे के प्रयास करहूँ, आप सब झन जानत हव, हे नी? राम कथा कब मिलही कि देखो, भगवान शंकर जब माता पार्वती ल राम कथा सुनाए हे, हे ना? तो किहिस, सुनत हस पार्वती, कहंता और सुनंता कि, कहंता और सुनंता बड़े कोन हरे कि, कहने वाला बड़े नो हे कि, त बड़े कोन हरे? सुनने वाला। सुनने वाला बड़े कि, काबर कहने वाला कहि दिही, रेंग दिही, लेकिन अब बइठ के जे सुनत ना, वो मन में विचार लगावत रही, मन में गुनत रही, तो कहंता ल बड़े सुनंता। अच्छा, चलो, हाँ, ये भगवान शंकर माता पार्वती ल जब राम कथा सुनाइस ना, तो बहुत अच्छा भाव दिस गोस्वामी जी महाराज। एक बात लिखिस हव का कि करी प्रणाम जगत कर माता। बहुत अच्छा बात किहिस। ये राम कथा सुने बर अपन मन ला, अपन चित्त ला निर्मल कोन करिस? माता पार्वती प्रणाम करिस कि। देखव, हाँ, जीव के जीवन में अगर प्रणाम के भाव आ जाए, या संत मन एक बात अउ किहिस, कोनो घर में महतारी, हे नी, भगवान के कथा ला सुने बर बड़ा प्रणाम के भाव में निर्मल चित्त से अगर कथा ला सुने के प्रयास करे, जइसे गोस्वामी जी महाराज किहिस, करी प्रणाम जगत कर माता, जगत के माता हा जगत के पिता करा राम कथा पूछिस, हे नी? जगत के माता पार्वती, जगत के पिता भगवान भोलेनाथ करा राम कथा पूछिस त किहिस, ये हाथ ला जोड़ दिस किहिस। देखव, जीव के जीवन में अगर एक प्रणाम के भाव आ जाए, प्रणाम मतलब जेकर जीवन में अगर प्रणाम के भाव आ जथे, ओला अच्छा परिणाम घलो मिलथे कि प्रणाम मतलब पाँव परना, जइसे हमन कथन नी, हाथ ला जोड़ के जय राम भैया, ओम शांति, गायत्री माता, राधा स्वामी, साहेब बंदगी, जय जय श्री राम, ये हाथ अगर जुड़ जाए अउ माथा अगर झुक जाए, देखो प्रणाम के भाव ला कि ये माथा जब झुकथे ना, ये सात प्रकार के चक्र बनथे, सात ठन चक्र हे कि, सात ठन चक्र कति कति, मूलाधार चक्र, प्रविष्टि चक्र, ब्रह्म चक्र, आज्ञा चक्र, अइसे सात ठन चक्र हे। ये सात ठन चक्र हे, जब एक हो जथे कि, देखव, ये सात ठन चक्र कोनो एती ओती होथे ना, तो मनुष्य के मानसिकता तितर बितर हो जथे कि, विचार करके देख लो। तीसरी चौथी पढ़त हे लइका घर में दबाथे अपन महतारी ला, मोर दिमाग खराब मत करव। लइका मन कहिथे त नहीं कहे, अब वो तीसरी चौथी पढ़त हे लइका के दिमाग कतका होही? इही ल किहिस, जब ये आज्ञा चक्र हे ना, ये मूलाधार चक्र, सात प्रकार के चक्र जब सही नहीं रहे, त मनुष्य के मानसिकता तितर बितर होथे किहिस। तो माता पार्वती घलो हाथ जोड़ लिस, प्रणाम के भाव, अउ प्रणाम के भाव का होथे? चलो, मैं एला थोकन चर्चा करे के प्रयास करूं। प्रणाम के भाव मतलब पाँव परना, प्रणाम करना। अउ प्रणाम करना कइसे? पहिली जमाना में बढ़िया भाव रहे, कइसे? बबा अउ डोकरी दाई मन हा नान नान लइका जब नाने चार रहे तब पाँव परे ल सिखो दे। सिखोय त नहीं सिखोय गा, चौरा वाला भैया मन बताओ। है नी? हाँ। त पहिली लइका मन नानपन रहय, नाने कर रहय, त बबा डोकरी दाई मन बढ़िया पाँव परे बर सिखो दे। काकर काकर बबा डोकरी दाई पाँव परे बर सिखोय, हाथ उठा तो। दाई मन, इति ध्यान दू वो। काकर काकर बबा डोकरी दाई पाँव परे बर सिखोय वो, हाथ उठाव के। भैया मन ह, काकर काकर? बढ़िया, हाँ, बढ़िया। काबर सिखोय? देखो, पहिली लइका मन नाने पर रहय नहीं, त बबा डोकरी दाई, काबर वो जमाना में ओइसने बढ़िया बबा डोकरी दाई रहिस, जे मन पाँव परे बर सिखोय, प्रणाम करे बर सिखोय। काबर? ताकि भविष्य में आगे बढ़ के मोर घर के संतान हे तउन एक अच्छा सभ्यता, अच्छा संस्कृति सीखही कहिके न वो। त पहिली जमाना के बबा डोकरी दाई मन पाँव परे बर सिखोय। काकर काकर पाँव परो दे वो, बताय के जरूरत नहीं हे। वो पारा खा, ये पारा बइठे ला जीतिस। रमसिल्ला परमिला घर आगे, कहाँ से आ परमिला? आवा बड़े दाई बइठ। ये कोन हे? इही त हमर नतनीन हे, या इही तोर नतनीन हे, बने बड़े बाढ़ के पाँव पर रे, अइसे कहितिस तहां लइका मन टुप टुप पाँव परे न वो। अउ काकर पाँव परो दे, जादा होगे परोसिन साग मांगे बर आगे तेकर पाँव परो दे, जादा कोनो होगे रउत दुहे बर आगे तेकर पाँव परो दे। काबर पाँव परो दाई हो? बबा डोकरी दाई मन सिखोय, काबर? ताकि बड़े बाढ़ के मोर घर के संतान हे तउन एक अच्छा सभ्यता, अच्छा संस्कृति ला सीखे रही कि प्रणाम के भाव कर, है नहीं? अउ काकर पाँव परो दे, जादा कोनो होगे त आगी मांगे ला आय। पहिली कइसे आगी मांगे ला आय वो? खपरा ल धर के, पूछ ले सियनहिन मन ल। हाँ, पहिली जमाना में खपरा ल धर के आगी मांगे ला आय कि अब गैस के जमाना होगे, आगी मंगइया नहीं आय। सीधा सीधा कोन आथे कि तो काकरो घर कोनो आथे तो आगी लगइया आथे कि बोल लखन सिया रामचंद्र की। तो पहिली जमाना में नानपन में ही लइका ला पाँव परे बर सिखोय। अब आजकल नानचन लइका ल कोन कहय? काबर? जे बबा डोकरी दाई ल पाँव परे बर सिखोना, तिही मन रिमोट ला धर के घर में धारावाहिक देखत हे। जे लइका ल पाँव परे बर सिखना हे, तिही लइका टच मोबाइल में व्यस्त हे। तो ये प्रणाम के भाव आही कहाँ ले? है नी? त छोटे लइका ल कोन कहय भैया, आजकल 10वीं 12वीं पढ़त ते मन ला पाँव परे नइ आय। घर में कोनो सगा आगे, दाई मन खिसियाथे, "पाँव पर ले न तोर बड़े दाई हरे," अइसे कथे नहीं, "परत हंव तो।" है नी, जेन मन उपकार करत हे। अब आज के लइका कोनो परत हे, है नी, त कइसे परत हे बताय के जरूरत नहीं हे। आज के लइका कभू पाँव छू के नहीं परत दाई, जब छुवत हे तो माड़ी करा पाँव परत हे, है नी, पाँव कति मेर आगे अब माड़ी में। कइसे? तो आज के लइका कति मेर ला पाँव परत हे कि तो माड़ी मेर ला। तो एमे देखो, आधा बीच ला प्रणाम करबे त आशीर्वाद आधा मिलही, पूरा मिलही वो? आधा मिलही ना, तो पूरा प्रणाम या पूरा आशीर्वाद पाना हे त का करना पड़ही? जीव ला झुकना पड़ही कि देखो, माता पार्वती घलो झुकिस अउ झुकिस तेकर सेती आज देखो, राम कथा ला भगवान भोलेनाथ के मुंह से सुनत हे, "तुलसी सुभग सनेह बन, सिय रघुबीर बिहारी।" है नहीं, ये चित्त रूपी चित्रकूट में भगवान के नाम के गुण समूह जब तक नहीं रही, है नहीं, भगवान के नाम जपन जब तक नहीं रही, असंभव हे ये सीताराम इहाँ घूमे या बिहार करे कि। तो देखो, बहुत अच्छा बात कि संत मन, ये चित्त रूपी, है नहीं, वन में, ये चित्रकूट रूपी वन में अगर राम अउ सीता ला बिहार कराना हे तो का करना पड़ही कि तो ओकर नाम के गुण समूह ला, है नहीं, याद करना पड़ही, तब भगवान राम अउ सीता ये हृदय में निवास कर सकथे। इही पावन भाव ला गोस्वामी जी महाराज बताय के प्रयास करिस। अउ इसका रामचरित चिंतामणि चारु अउ संत सुमति तिय सुभग सिंगारू। ते राम के चरित्र काय किहिस? है नहीं? है नहीं? हाँ, तो ये राम के चरित्र हे तो, हाँ, चिंतामणि के समान हे कि सो संत सुमति तिय सुभग सिंगारू। त जीव ला ये राम कथा के मर्म ला समझे बर या ये राम कथा ला जाने बर का करना पड़ही किहिस? ये बुद्धि ला शुद्ध करना पड़ही। जब तक ये बुद्धि शुद्ध नहीं होय, है नहीं? त संत सुमति तिय सुभग सिंगारू। सिंगार का हरे कि देखो, ये जुबान में या ये जुबान अच्छा कब रही? जब प्रेम के भाव, अउ प्रेम के भाव कब तक, जीव के जीवन में कब आही कि तो जब तक जीव धर्म से जुड़े के प्रयास नहीं करी या भगवान के नाम से जुड़े के प्रयास नहीं करी। जग मंगल गुण ग्राम राम के अउ दानी मुक्ति धन धर्म धाम। तो बहुत अच्छा किहिस, भगवान राम के जो गुण समूह हे, है ना, नाम समूह, तो उनका हरे कि ते संसार के कल्याण करे बर किहिस। देखो, एक बात अउ कि संत मन, आज आपके पावन ग्राम चंदना से जइसे राम कथा के धारा नित निरंतर प्रवाहित होवत हे, है नी? तो का किहिस कलयुग में, कलयुग केवल नाम धारा। साक्षात भगवान प्रकट होही कहिबे तो नहीं हो सके किहिस, लेकिन ये रामचरित मानस के माध्यम से या ये राम कथा के माध्यम से का होही किहिस, तो जी तो न राम के तन के दर्शन करही किहिस। आज बैठ के राम कथा सुनत हन तो का करत हन? केवल और केवल राम के तन के दर्शन, है ना? तो अब ये राम के तन के दर्शन कब होही किहिस? तो जब तक जी हे तउन भगवान के गुण समूह ला याद नहीं करही, दानी मुक्ति धन धर्म धाम के। तो जब तक गुण समूह भगवान के हमर हृदय में नहीं आही, तो जीव ला न तो मुक्ति मिले, न तो धन मिले, न धर्म मिले किहिस, है ना? भगवान के जब तक हमन नाम के जपन नहीं करबो, तो ये तीनों चीज हे तो जीव ला नहीं मिल सके। अइसन प्रकार से दिखाऊं, गोस्वामी जी महाराज हे तउन आज ये राम नाम के महिमा ला, अर्थात नाम के महिमा ला बताए के प्रयास करिस, और यही नाम के महिमा ला और कैसे बताथे, आवो, एला अउ जाने के प्रयास करबो एक छोटे से भजन के बाद। बोले लखन सिया रामचंद्र की जय। बोलो राजा रामचंद्र की जय। हो जिहाँ बसे मोरे राम, अयोध्या के धाम भैया, चल न जाबो गा। हो जिहाँ बसे मोरे राम, अयोध्या के धाम भैया चल न जाबो गा। हो जिहाँ बसे मोरे राम, अयोध्या के धाम भैया चल न जाबो गा। हाँ, अवध के रहइया, सबके दुख हरइया, सबरी के मइया मा जूठा बोर के खवइया। हाँ, अवध के रहइया, सबके दुख हरइया, सबरी के मइया मा जूठा बोर के खवइया, जेकर महिमा हे महान। मोर सीताराम के दुआर जाबो गा। हो जिहाँ बसे मोरे राम, अयोध्या के धाम भैया चल न जाबो गा। जय अयोध्या धाम मा ले आए, जेकर खुशहाली मा दिवाली मनाए, जेकर महिमा हे महान। मोर सीताराम के दुआर जाबो गा। हो जिहाँ बसे मोरे राम, अयोध्या के धाम भैया चल न जाबो गा। अहिल्या ल तारे, केवट भैया ल तारे। रावण के अभिमान ल वो मार गिराए। सीता अयोध्या धाम म ले आए, जेकर खुशहाली म देवारी मनाए, जेकर महिमा हे महान। मोर सीताराम के दुआर जाहूं गा। हो जिहाँ बसे मोर राम। अयोध्या के धाम भैया चल जाहूं गा। हाँ, अवध के रहइया, सबके दुख हरइया, सबरी के मइया म जूठा बोइर के खवइया। हाँ, अवध के रहइया, सबके दुख हरइया, सबरी के मइया म जूठा बोइर के खवइया, जेकर महिमा हे महान। मोर सीताराम के दुआर जाहूं गा। हो जिहाँ बसे मोर राम। अयोध्या के धाम भैया चल जाहूं गा, अयोध्या के धाम दीदी चल जाहूं, अयोध्या के धाम भैया चल जाहूं गा, अयोध्या के धाम दीदी चल जाहूं, अयोध्या के धाम भैया चल जाहूं गा, अयोध्या के धाम दीदी चल जाहूं। हो जिहाँ बसे मोर राम, अयोध्या के धाम भैया चल ना जाहूं गा। बोलो राजा रामचंद्र की जय। जय। बोलो हनुमत लाल की जय। जय। बोले लखन सिया रामचंद्र की जय। का बात हे दाई हो, अभी तो आहो का वो? है नी, आज शुरुआत हे, काली तो है नी, मढ़ावन भर रहिस हे, अब अभी ले गए होगे। अइसने में नहीं बने भाई, चलो तो जुड़े के प्रयास करबो, एक बार ताली बजा के। सबसे निवेदन, अइसे अइसे हाथ ला करव, मैं करेंव त अइसने, या तू चौरक मन, सब झन, पाछू के मन, दाई मन, हाँ, अइसे ताली बजाबो वो। हाथ नहीं दिखत काकरो काकरो। हे भाई ना, हाँ, चलो। तैयार हो नहीं? एती भैया मन, चौरा वाला मन, हाँ, कॉपी वाला मन घुमा भैया। हाँ। ये ताली ला बजा दव दीदी, ताली ला बजा दव। ताली ला बजा दव दीदी, ताली ला बजा दव। ताली ला बजा दव दीदी, ताली ला बजा दव। ताली ला बजाहूं भैया, ताली ला बजाहूं। हाँ, ताली ला बजाहूं दीदी, ताली ला बजाहूं। ताली ला बजाहूं भैया, ताली ला बजाहूं। ताली ला बजाहूं भैया, ताली ला बजाहूं। ताली ला बजाहूं दीदी, ताली ला बजाहूं। हाँ, ताली ला बजाहूं भैया, ताली ला बजाहूं। ताली ला बजाहूं दीदी, ताली ला बजाहूं। ताली ला बजाहूं भैया, ताली ला बजाहूं। ताली ला बजाहूं दीदी, ताली ला बजाहूं। बोले जय रामचंद्र की जय। उमापति महादेव की जय। पवन सुत हनुमान की जय। एक बहुत अच्छा बात गोस्वामी जी महाराज ये पावन भाव ला ये प्रसंग में दे के प्रयास करिस कि सदगुरु ज्ञान विराग जोग के, विबुध वैद भव भीम रोग के। सीधा सीधा कि सदगुरु, सदगुरु मतलब, चलो एक ठन बात अउ रखत हंव मैं। सदगुरु कोन किहिस? एक बार कबीरदास हे तउन धर्मदास साहेब ला किहिस, गुरुदेव, काय गा कबीरदास, एक डहर गुरु खड़े, एक डहर सदगुरु खड़े, पहिली काकर बंदगी करंव, पहिली काकर पांव परंव किहिस। तो धर्मदास हे तउन किहिस का, गुरु गोविंद दोऊ खड़े, काके लागे पांव, अउ बलिहारी गुरु आपनो गोविंद ये बताव। ये जब कबीरदास जब प्रश्न करिस ना, तो बहुत बढ़िया बात किहिस धर्मदास साहेब, पहिली गुरु पल्लगी कर किहिस। गुरु के काबर गा? काबर जब तक ते गुरु के पल्लगी नहीं करबे, गुरु के प्रणाम नहीं करबे, असंभव हे तोर जीवन में सदगुरु रूपी भगवान आ जाए। त कइसे करे लगही? पहिली गुरु ल पकड़ किहिस। हाँ, गुरु मतलब जे हमला अंधकार से प्रकाश की ओर ले जाए, वो गुरु। गुरु एक ठन ल अउ कोन किहिस, है नी? गुरु मतलब देखव, संत मन किहिस, जेकर जीवन में नहीं हे गुरु, समझ जाव ओकर जीवन नहीं हे शुरू किहिस। तो सबले पहिली ये जीवन के शुरुआत करे बर का करना पड़ही कि तो गुरु ला लाना पड़ही। हाँ, तो किहिस का सदगुरु ज्ञान विराग जोग के। त जीव के जीवन में ज्ञान वैराग्य योग कब आही कि तो जब तक ओकर जीवन में सदगुरु नहीं आही। अच्छा चलो, एक ठन बात अउ मैं रखूं, संगत, एक ठन ला किहिस सत्संग, अउ एक ठन ला किहिस संग। सत्संग काला किहिस दाई? देखव, सत्संग कहाँ मिलही कि? चलो, एक ठो बात मैं चर्चा करत हंव, मोर डहर ध्यान दुहू। एक बार दूध ह ना, दूध ह डबरा के पानी ल देख डरिस। अउ डबरा के पानी ल देखिस ना, त दूध हे तउन पानी ल कथे, "वाह रे, पानी बड़ अलकरहा परे हस।" त कइसे करंव भइया, दूध किथे, त दूध हे तउन किथे, "मोर सन मिंझर जा ना जी, मोर सन शामिल हो जा।" त पानी किथे, "तोर सन शामिल हो जहूं, का फायदा हे?" त दूध हे तउन किथे, "अगर ते मोर सन मिंझर जीबे, मोर सन शामिल हो जबे, त समझ जा ए संसार में तोर मान, बड़ाई, कीमत, प्रसिद्धि सब बढ़ जाही।" अच्छा, पानी ल बड़ा जोरदार लागिस ओकर विचार ह। त पानी किथे, "दूध ला कते कन आ जांव?" त दूध हे तउन किथे, "मैं 1 लीटर हंव, ते 3 लीटर अउ आ जा।" देख, 1 लीटर दूध में 3 लीटर पानी मिल गे, दूध हे तउन पानी ला मिला लिस। अब जब पानी मिल गे दूध संग में ना, त दूध ह पूरा रंग में अपन रंग दिस, पूरा पानी ला सादा कर दिस, मतलब अपन रंग में रंग दिस। इही ल किहिस का? संत के गुण। संत के शरण में जब जाबे ना दाई, संत ह ये संसार में जीव ल अपने समान बना देथे। हाँ, इही ल किहिस सत्संग के प्रभाव या संतत्व के गुण। जीव के जीवन में संतत्व के गुण कब आही? जब तक ते संत सन नहीं मिलबे। तो कहे के मतलब, दूध सन में जब पानी मिलिस ना, त दूध हे तउन पूरा जतका पानी रहिस तेला सादा कर दिस, मतलब संत अपने समान बना देथे कि ये सत्संग हे। अच्छा चलो, सत्संग में का फायदा होथे वो? दाई मन बइठे, मैं एक बात पूछत हंव, बइठे ततका बेर ले काकरो चारी चुगरी करे हो? झूठ ऊठ बोले हो? नहीं बोले हो ना? हाँ, त ये हरे सत्संग के प्रभाव। अब एक लूट के दो चौरा में चले जाव, त का होही वो? चारी चुरी चालू हो जाही नी? हाँ, इही ल किहिस। तो जीव अगर संत के शरण में आ जाए, अर्थात संतत्व के गुण अगर जीव के ऊपर आ जाए, तो सबो चीज छूट जथे कि एला किहिस सत्संग। एक ठन ला किहिस संग दाई। संग काला किथे वो? हाँ, मान ले हमन घर में खीर बनावत हन, खीर बनात हन त जइसे चावल, दूध अउ शक्कर ये तीनों मिलथे ना खीर में, कि अउ इहाँ चंदना में दूसरा चीज के खीर बनात हन, ओकरे खीर बनथे ना। खीर बनाना हे तो चावल, दूध अउ शक्कर ये तीनों जरूरी हे कि। अच्छा देखव, तीनों के रंग कइसन हे वो? चावल घलो सादा हे, दूध घलो सादा हे अउ शक्कर घलो सादा हे, लेकिन तीनों अलग-अलग प्रतीक हे कि। कइसे अलग-अलग प्रतीक हे? चावल कर्म के प्रतीक हे। कर्म मतलब, देख, बढ़िया बात कि, हाँ, धान ला कोनो बो देस, जे 3 बजे खेत ले लहुट के घर आ जावत, 3 बजे घर में आ खुसर जावत हे, ओकर धान कम होही कि काकर धान जादा होही? उवत के बुड़त, हाँ, उवत के बुड़त कमाही, दिन बुड़त घर आही ते थोकन, हाँ, एक हाफर उपराहा लुही कि नहीं वो? त ये का हरे कि तो चावल कर्म के प्रतीक हे। अच्छा, दूसरा दूध, दूध मतलब धर्म। दूध कहाँ ले मिलही वो? जब तक हमन गौ माता के पालन पोषण नहीं करबो, है नी, धर्म के रक्षा नहीं करबो, अर्थात भैंस ऊंस ला नहीं रखबो, गौ माता नहीं रखबो, दूध आ जाही? काकर काकर घर गाय हे वो, हाथ उठाव तो। बढ़िया। अउ दाई मन ह काकर काकर घर? हाँ, ठीक। अउ काकर काकर गाय रात के नहीं आय? यहू ला सोचना पड़ही ना। हाँ, त किहिस, जब तक गौ माता के हमन पालन पोषण नहीं करबो, गौ माता मतलब धर्म, है नी? त काबर दूध अउ कोनो जगह नहीं मिल सके। जब तक गौ माता रही तब तक दूध मिलही कि, नहीं त विचार करके देख लव। काली बिहना कन ना एक आध ठन बाल्टी ल धर लू, बमरी पेड़ में चल दू। अरे बमरी पेड़, मोला आधा लीटर दूध के जरूरत हे, दे कहिबे, दे दिही? नहीं दे ना, तो दूध कहाँ मिलही? तो जब तक गौ माता के पालन पोषण नहीं करबो, एला किहिस धर्म। तो दूध काय के प्रतीक हे? धर्म। तीसरा किहिस शक्कर, शक्कर मतलब ज्ञान। अब आज कलयुग में ज्ञान ला ही कइसे लेना, इही समझना हे दाई। चलो एक ठन बात अउ रखत हंव, 1 किलो रेती में आधा किलो शक्कर ला मिला दूहूं, कोन कोन अलग कर दूहू? हाथ उठाव। एको झन अलग नहीं कर सकव। सुपा म वो, सुपा म घलो नहीं कर सकव। चन्नी म चाल के नहीं कर सकन ना। ठीक हे, असंभव काम हे। 1 किलो रेती में आधा किलो शक्कर ला हमन अलग नहीं कर सकबो, लेकिन ठीक इही 1 किलो रेती, वो आधा किलो शक्कर ला वो सामने वाला चौरा में बगरा दे, रात भर में चांटी काला डोहार दिही वो? शक्कर ला डोहार दिही ना। कहे के मतलब ज्ञान के उपयोग करे बर आगे ना, ज्ञान ला अलग कइसे करना हे, है नी? त आगे ना, त इही ल किहिस देखव, अब हमन एला संग किहिस, तो चावल, दूध अउ शक्कर ला मिला के खीर बना डरे, ठीक हे। अब हमर अपन स्वाद मिलाए बर काजू, किशमिश, बादाम ला डाल डरे। अब ओकर बाद बढ़िया चूर गे, चूर के उतर गे, ठंडा हो गे, अउ ठउका खाए के बेरा दू बूंद माटी तेल ला चुहन दे। अउ जोरदार मिठाही नहीं वो। काबर? का फरक खा गे? ये माटी तेल बिगाड़ दिस ना, तो किहिस संसार में इही दू बूंद माटी तेल रूपी संगत ले बाँचना हे कि बिगाड़त का हे? संगत ह। तो संग कइसन करना हे? बढ़िया किहिस संत मन, संगत कर ले साधु के, भोजन कर ले खीर, अउ बासा कर ले बनारस भइया, मरना गंगा तीर। त आज कोनो संगत करत हे तो इही सत्संगत ला बताय के प्रयास करिस कि सदगुरु ज्ञान विराग जोग के, विबुध वैद भव भीम रोग के। ये सदगुरु तउन, ये संसार रूपी जोन भयंकर रोग हे, ये संसार में जो रोग हेवय तेला दूर करे बर कइसन? तो जननी जनक सिया राम प्रेम के, बीज सकल व्रत धर्म नेम के। बस जब तक जीव के जीवन में ये राम के गुण समूह रूपी नाम जब तक नहीं आही, है नी, जननी जनक सिया राम प्रेम के, राम के प्रति जब तक जीव के जीवन में प्रेम नहीं होही, है ना, बीज सकल व्रत धर्म नेम के, तब तक, है नी, तो जो धर्म के का किहिस तो संपूर्ण बीज सकल व्रत धर्म नेम के, मतलब व्रत धर्म अउ नियम, ये का हरे किहिस, ये बीज हे, कइसन बीज हे? तो आवव, ये सत्संग ला या भगवान ला पाए के कइसन एक मार्ग हे, एला सुंदर गोस्वामी जी महाराज बताए के प्रयास करिस कि इसका जननी जनक सिया राम प्रेम। जीव के जीवन में प्रेम कब आही कि जब तक वो सदगुरु के शरण में नहीं जाही। मतलब एक माता पिता, देखो माता पिता कइसन हे कि माता पिता के शरण में जीव जब तक रही, है नहीं, उही माता पिता के माध्यम से संपूर्ण व्रत ला, धर्म ला अउ नियम ला जीव तो जान सकथे। कइसे जान सकथे? तो समन पाप संताप शोक के, अप्रिय पालक परलोक लोक के। भगवान के नाम का हरे कि तो पाप, संताप अउ शोक के नाश करने वाला हे। अइसन प्रकार के ये भगवान के नाम प्रभाव ला सुंदर गोस्वामी जी महाराज यहाँ पर बताए के प्रयास करिस, शची सुभट भूपति विचार के, कुंभज लोभ उदधि अपार के। तो ये प्रकार से भगवान के नाम ला जीव ला कइसन जपना हे कि, अउ खासकर ये कली काल में, है ना, तो कुंभज लोभ उदधि अपार के। तो ये प्रकार से कुंभज मतलब अगस्त मुनि। तो अगस्त मुनि के समान, जइसे अगस्त मुनि तो सौंक दे रिहिसे, है ना, तो ये भगवान के नाम जब तक जीव के जीवन में नहीं आही, काबर छह प्रकार के जीव, हाँ, जो अवगुण हे तो जीव ओकरे से ग्रसित हे, काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर, अहंकार, है नहीं। अब ये कब तक, कब सोखाही किहिस, मतलब जब तक जीव के जीवन में राम के नाम नहीं आही। अउ राम के नाम कइसे, आवव, एला अउ जाने के प्रयास करबो। एक छोटे से भजन के आसरा लेथन। बोले लखन श्री रामचंद्र की जय। बोले जय रामचंद्र की जय। जय। उमापति महादेव की जय। जय। पवन सुत हनुमान की जय। थैया थैया नाचे मोर अंगना, लंगुरवा तोर अजब बने पलना। जय हो। थैया थैया नाचे मोर अंगना, लंगुरवा तोर अजब बने पलना। थैया थैया नाचे मोर अंगना, लंगुरवा तोर अजब बने पलना। ए हो लंगुरवा तोर अजब बने पलना। ए हो लंगुरवा तोर अजब बने पलना। थैया थैया नाचे मोर अंगना, लंगुरवा तोर अजब बने पलना। थैया थैया नाचे मोर अंगना, लंगुरवा तोर अजब बने पलना। जय हो। बने हे। अउ बाहन के लागे हावय डोरवा, लंगुरवा तोर अजब बने हे पलना। भैया भैया नाचे मोर अंगना, लंगुरवा तोर अजब बने हे पलना। चंदन काठ के मैया पलना बने हे, पलना बने हे मैया, पलना बने हे। चंदन काठ के मैया पलना बने हे, पलना बने हे मैया, पलना बने हे। अउ रेशम के लागे हावय डोरवा, लंगुरवा तोर अजब बने हे पलना। भैया भैया नाचे मोर अंगना, लंगुरवा तोर अजब बने हे पलना। ए हो लंगुरवा तोर अजब बने हे पलना। ए हो लंगुरवा तोर अजब बने हे पलना। भैया भैया नाचे मोर अंगना, लंगुरवा तोर अजब बने हे पलना। भैया भैया नाचे मोर अंगना, लंगुरवा तोर अजब बने हे पलना। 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 थैया थैया नाचे मोर अंगना। लंगुरवा तोर अजब बने हे पलना। बोलो जी रामचंद्र की जय। उमापति महादेव की जय। पवन सुत हनुमान की जय। बोलो गांव के समस्त देवी देवता की जय। तो मानस के प्रेमी श्रोता समाज, चर्चा करे के प्रयास करत रहेन, नाम महिमा ला बतात हुए भगवान भोलेनाथ, है नी? बहुत सुंदर, हाँ, बात बताए के प्रयास करिस, मंत्र महामणि विषय ब्याल के, मेटत कठिन कुमंक भाल के। देखो, ये नाम के अर्थात आज कलयुग में हम भी विचार करे के प्रयास करन, आज बइठे काबर हन, है नी? केवल नाम का जाए हमर जीवन में भगवान के नाम की। एक घड़ी या दो घड़ी पुनिया पुन की याद, अउ तुलसी चर्चा राम के कटे कोट अपराध। जीव के जीवन में भगवान के नाम कइसे होना की, तो किहिस का मंत्र महामणि विषय ब्याल। जीव अगर ये मंत्र ला, हाँ, ये नाम ला का बना ले, महामंत्र बना ले। काला? भगवान के नाम ला, है नी? तो तभे किहिस गा संत मन, बनना और बिगड़ना काकर हाथ में की, तो खुद के हाथ में। कइसे बनना और बिगड़ना? चलो, एक ठो बात मैं अउ रखे के प्रयास करत हूँ। बहुत अच्छा बात किहिस संत मन, एक ठन घर में ना, एक ठन घर में करसी अउ गोरसी एके जगह माढ़े रहिस की। काय काय हा? करसी अउ गोरसी। आदमी करसी के पानी ल पियाय ना, तो करसी ला आशीर्वाद दे, "वाह रे करसी, ते मोला ठंडा पानी पिया दे, तोला आशीर्वाद हे।" ओकर बगल में गोरसी माढ़े रहे, त गोरसी ल जलन होवय। जलन काबर होवय गोरसी ला? यहू माटी के, महू माटी के, दूनों झन जात सगा भाई अन, लेकिन मनखे पानी पिए के बाद करसी ला आशीर्वाद देथे, मोला आशीर्वाद काबर नइ दे? ये गोरसी ल जलन हो। अउ जलन होइस ना, त एक दिन गोरसी तउन करसी ल कथे, "अरे करसी," कथे, "काय भाई गोरसी? अरे दुनिया के मनखे पानी ल पिए के बाद तोला आशीर्वाद देथे, मोला आशीर्वाद काबर नइ दे?" त करसी सीधा सीधा किहिस, "भाई गोरसी, ये दुनिया के ताप ला सहन करके मैं बन गे हंव," किहिस। हाँ, ये दुनिया के ताप ला सहन करके मैं बन गे हंव। त गोरसी किथे, "मैं ह जी," किथे, "ते अभी बने नी हस, त महूँ ल तोरे असन बनना हे, ते कइसे बने हस तेला बता," किथे। त करसी तउन किथे, "भइया, मैं ह ए संसार में ना बहुत प्रकार के ताप ल सहे हंव, तब बने हंव। छोटे मोटे बात नहीं, मोर असन बनना मतलब ये दुनिया के ताप लाप ला सहना पड़ही।" "बिल्कुल मैं सहूं भइया, ते कइसे बने तेला भर मोला बता दे," किथे। देखव, तब करसी तउन गोरसी ला अपन निर्माण के कथा ल बतावत हे। सुनत रहे मेरे भाई गोरसी, हे नी, मैं बने कइसे हंव कि त करसी अपन निर्माण के कथा ल बतावत हे। मोला सबले पहिली बनाना रिहिस ना, त कुम्हार भइया, पांड़े भइया तउन कुदारी ला झउहा ल धरे हे, माटी लाए बर खेत तक गे हे कि। अच्छा, खेत में पहुंचे के बाद झउहा ल मढ़ा दिस अउ कुदारी ल खान में मढ़ा रिहिस तेला नीचे उतार के पूरा ताकत भर उठाए कि। देखव, अतका बड़ बड़ ढेला निकालना रही, त चुपचाप गैंती ल पटकबो तान, कुदारी ल पटकबो तान, ढेला निकल जाही? नहीं निकले, जब तक हमन ताकत नहीं लगाबो। हाँ, कुदारी ल पूरा ताकत भर उठाइस अउ भुइयां पटकिस कि तब कहीं जाके अतका बड़ बड़ ढेला निकले हे। हाँ, ढेला निकले के बाद वो ढेला ल झउहा म जोरे हे अउ जोर के कइसनो करके उठाए हे, उठा के लथपथ लइया पसीना छूटत घर तक लाए हे अउ लाए के बाद माटी फिजोए गड्ढा म मोला भकरस ले गिराए हे कि। त माटी तउन करसी तउन किथे, सबले पहिली मोला बनना रही त धरहा कुदारी के मार ला सहे हंव। हाँ, धरहा कुदारी के मार ला सहे त ढेला निकले हंव, ढेला ल झउहा म जोरिस, झउहा म जोर के उठाए हे, उठा के घर तक लाए हे, लाए के बाद माटी में फिजोए के गड्ढा म भकरस ले गिराए हे। तेकर बाद भइया, बड़े बड़े ढेला रहे ते नान नान करे बर, जिही कुदारी म खने रही तेला उल्टा कर दिस, ओकर माथा डहर ले मोला थुथरे, नान नान कर डरिस। नान नान करे के बाद, देख मनमाने थुथरे के बाद पानी रिको हे। काबर पानी ल डारे हे गा? नरम करे बर, फिजोए बर। हाँ, गुदगुद ले फिजो डरिस, फिजोए के बाद बने फिज गे, तब दूनों हाथ में साने हे। कोन ह? पांड़े भइया ह। दूनों हाथ में साने हे अउ दूनों हाथ में नहीं सकिस ना, त उही गड्ढा म उतर के दूनों पांव म साने हे कि मच मच के, खुंद खुंद के साने हे। हाँ, तेकर बाद भइया सना गे, तेकर बाद मोला चाक के ऊपर लाने कि। देख, चाक में आगे माटी सना गे, तेकर बाद त फेर गोरसी कहाथे, चाक में आहूं त तोरे असन बन जाहूं कि चुपचाप रहिबे कि। काबर जी? अरे उहां तोर दिमाग नहीं चले, बनइया के दिमाग चलही। अरे बनइया के कोनो मति कोनो बिगड़ गे, करसी बनात बनात खप्पर बना दिही, रात दिन मंदिर के आगू मुंह में गुंगवात रहिबे, चुप रहिबे कि। अब देख, पांड़े भइया माटी ल साने के बाद, चाक में मढ़ाए के बाद, ओला काय बना डरिस? करसी। अब करसी बनइस ना, तन बताथे, तुरंत भीतरी म, तुरंत घाम में नी सिखोय कि, त भीतरी म भीतरा डरिस कि। रतिहा कन अतका बड़ चटवा ल धरिस पटनी ला, ओला चारों डहर ले पीटत हे, बने सोसी उसी मत रहय, बने रहय कि पीट डरिस। पीटे के बाद, हे नहीं, पीटे के बाद फेर चार दिन ले ओला कामा घाम में सुखो हे, सुखोए के बाद आगी म तपो हे, आगी म तप गे तब पूरा करसी बन गे, वह मतलब पाक गे, पाके के बाद तब वो करसी कहाँ चल दिस? बाजार में कि। देख, बाजार पहुंच गे करसी ह, फेर कहाथे गोरसी ह, बाजार में जाहूं तहां तोरे असन बेचा जाहूं कि, उहंचो चुपचाप रहिबे किस। काबर जी? उहां न तोर दिमाग चलय, न बनइया के दिमाग चलय कि, त काकर चलही जी? उहां लेवइया के दिमाग चलही। हाँ, बाजार में कई किसम के लेवइया, उहां लेवइया के दिमाग चलही। कोनो सूर्य डहर टांग के देखही, छेदा उदा थोड़े हे, कोनो एकदम बारीकी से देखही, हे नहीं, चेरका थोड़े हन दे हे, कोनो घुमा घुमा के देखही, तोला बने लाल बाल होत ले पाके त नहीं पाके, कोनो अंगठी म बजा के देखही, बने बने पसंद आबे त तोला कोनो लिही। हाँ, बने बने पसंद आबे त कोनो लिही, अउ चार झन ग्राहक कोनो छांट दिही, तब बेचइया तोला भरे बाजार में भकरस ले कचार दिही। बोले लखन सिया रामचंद्र की। जय। काबर किहिस गा? एकर सेती कि रिजेक्ट माल ला कोनो अउ वापस थोरे लाही घर तक। हाँ, तेकर सेती किहिस ये संसार में बनना अतना आसान नहीं हे। तो जीव बन कब सकथे किहिस? तो मंत्र महामणि विषय ब्याल के, मेटत कठिन कुअंक भाल के। ये राम के नाम के, हाँ, जो नाम हे ओला का बना ले किहिस? मंत्र, अउ ये मंत्र ही तो महामणि हे कि। तो मेटत कठिन कुअंक भाल के, अइसन महामंत्र हे जो जीव के माथा में लिखाय हे, हे नहीं, वहू ला मेट देथे। अइसन प्रकार के नाम हे कि तो हरई मोह तम दिनकर कर से। तो बस जीव के, जीवन के विषय ला मिटा दे, अइसन ये भगवान के नाम हे, सेवक साली पाल जलधर के। तो ये प्रकार से अंधकार रूपी, हाँ, अज्ञान रूपी अंधकार ला हरण करे बर ये भगवान के नाम का हरे किहिस, त सूर्य के किरण के समान हे। जइसे सूर्य हे त उठे, हे नी, अंधकार अपने आप भाग जथे। बस वही प्रकार से राम नाम के अगर सूर्य अगर जीव के जीवन में, अगर हृदय में अगर बस जाए, तो सेवक साली पाल जलधर के। तो बस ये सेवक ला, हे नहीं, सुंदर सुख दे बर ये भगवान के नाम हे तउन पालक के समान हे। ये प्रकार से राम नाम की महिमा ला भगवान भोलेनाथ, हे नहीं, सुंदर बतावत हे। इही पावन महिमा ला कोन बतावत हे? काग भुसुंडी तउन गरुड़ जी ला बतावत हे। तो अभिमत दानी देव तरु बरसे, सेवत सुलभ सुगत हरि हरसे। तो ये प्रकार से भगवान के नाम का हरे किहिस, हे नहीं, तो कल्प वृक्ष के समान। और ये कल्प वृक्ष ला आज समझना हे कि कइसे समझना हे? चलो, एक ठो बात अउ मैं रखे के प्रयास करहूँ। एक झन आदमी रद्दा म जावत रहिस, रद्दा म जावत रहिस हे, घामे घाम जावत रहिस हे, अउ घामे घाम जब जावत रहिस ना, पसीना म तर बतर हो गे। त तर बतर होइस त एक ठन पेड़ के छइहां म बइठ गे वहाँ। अउ छइहां म बइठ के, हे नी, सोचत हे, भगवान, पसीना म तर बतर हो गे रहेंव, मोला बढ़िया छइहां दे देस, हे नी, अउ इही छइहां में मोला कोनो एक कनक भूख लागत भगवान, भोजन मिल जतिस तो का बात हे कि। देखव, कति डहान ले भोजन आगे कि। आदमी काबर भूख मरत रहिस हे, सपेट के खा डरिस। अब भोजन ला करे के बाद फेर सोचत हे, भगवान, खाथंव तहन मोला सुतासी सुतासी लागथे, एकाध ठन बिस्तर मिल जतिस त। देख, छइहां खोजिस त छइहां पागे, भोजन खोजिस त भोजन पागे, बिस्तर खोजत हे, कोन जनी कति डहर ले बिस्तर आगे कि, हे नी? अब बिस्तर में गोड़ हाथ ला लमा के सुत गे वह, अउ सुते सुते सोचत हे, भगवान, हे नी, छइहां मांगे छइहां दे दे, भोजन मांगे भोजन दे दे, बिस्तर मांगे बिस्तर दे दे, अतका कृपा करे भगवान, हे नी, सुतथंव त थोकन मोला सौंख लागथे, काय के बीड़ी उड़ी पिए के, एकाध ठन बीड़ी आ जतिस कि, हे नी, कति मेर ले ओकर आके अंगरी में बीड़ी लग गे, आदमी पियत हे, देख, अउ वो एकदम खुश हो गे। का बात हे भगवान, छइहां मांगे छइहां दे दे, भोजन मांगे भोजन दे दे, हे नी, अब बिस्तर मांगे बिस्तर दे दे, सौंख मांगे मतलब मोला बीड़ी दे दे, तोर देवई म अतेक खुश हो गे भगवान, हे नी, सुते सुते मर जाहूं का, अइसे कहिथे। अउ सहीच में देखा, सुते सुते बीड़ी जलतेच हे, ओकर प्राण छूट गे कि। वो का हरे कहि जानथव? कल्प वृक्ष। हाँ, वो कल्प वृक्ष के नीचे में हे, लेकिन देखव, वो कल्प वृक्ष के नीचे में रहि के वो वृक्ष के महिमा नइ जान पाइस। ओसने किहिस का, ये भगवान के नाम कोन सा प्रकार से हरे किहिस? हाँ, तो सेवक साली पाल जलधर के। तो बस ये सेवक मन ला बहुत प्रकार से सुख देवइया काय के समान हे कि तो कल्प वृक्ष के समान हे। ये प्रकार से भगवान के नाम सेवत सुलभ सुगत हरि हरसे। जीव ला का देथे कि सेवक ला का देथे, तो सुख देथे, हे नी? ये प्रकार के भगवान के नाम ला कहाथे, सुख बदि सरद नभ उड़गन के, और राम भगत जन जीवन धन से। बस भक्त मन के लिए सबले बड़े का हरे कि धन, तो ये भगवान के नाम, अरे भगवान के नाम के ही धन ला गोस्वामी जी महाराज हे तउन अउ का बताए के प्रयास करथे। एक भजन के बाद अउ चर्चा करे के प्रयास करबो। आइए, पीला बत्ती के संकेत, एक अंतिम भजन के माध्यम से आप सबसे सादर विदाई। बोले लखन श्री रामचंद्र की जय। बोले जय रामचंद्र की जय, उमापति महादेव की जय। अजी बिना करम के धर्म नहीं होय, अउ बिना भजन के भाव। अरे बिन भक्ति के मिले न मुक्ति, जप लो राम राम। मोरे राम बर अंगना सजाहूं जी, दियना जलाहूं जी, माला मैं बनाहूं मोरे राम बर। हे राम बर अंगना सजाहूं जी, दिया ल जलाहूं जी, माला मैं बनाहूं मोरे राम बर, मोरे राम बर अंगना सजाहूं जी, दिया ल जलाहूं जी, माला मैं बनाहूं मोरे राम बर। जोहत हे नैना तोर दर्शन पाहूं, आसन बिछा के प्रभु ला बैठाहूं। जोहत हे नैना तोर दर्शन पाहूं, आसन बिछा के प्रभु ला बैठाहूं। मीठ मीठ बोइर ललाहूं जी, मोरे राम बर, मोरे राम बर अंगना सजाहूं जी, दिया ल जलाहूं जी, माला मैं बनाहूं मोरे राम बर, मोरे राम बर अंगना सजाहूं जी, दिया ल जलाहूं जी, माला मैं बनाहूं मोरे राम बर। दिन रात जोहत हे ये मोर नैना, कब आही प्रभु जी श्याम सलोना। हाँ, दिन रात जोहत हे ये मोर नैना, कब आही प्रभु जी श्याम सलोना। आज काली मोर कुटिया म आही, ये गुन गुन घुघरा फूल हो। ये रघुराई के दर्शन पाके, धन्य हो जातिस मोर ये भाग। ये रघुराई के दर्शन पाके, धन्य हो जातिस मोर ये भाग। मीठ मीठ बोइर ललाहूं जी। का एकदम आलसी लगत हो दीदी, का बात है? चले एक बार जयकारा हो जाए, बोल सियावर रामचंद्र की। जय हो। आवाजें नहीं आवत हे दीदी मन। जो सुबह का नहीं वो शाम का नहीं, जो सुबह का नहीं वो शाम का नहीं, और जो मेरे राम का नहीं वो किसी काम का नहीं, किसी काम का नहीं, किसी काम का नहीं। बोल सियावर रामचंद्र की। जय हो। जयकारा च नहीं आवत हे गा। तभे त कोनो कथे, मुंह बनाए हे काबर? काबर बनाए हे दीदी? भात खाए बर? काबर बनाए हे वो? आप मन बताओ भैया, मुंह ल काबर बनाए हे? भजन गाए बर ना? एक बार जोरदार ताली बजाओ बाबा बर। राम के गुण गाए बर, राम भजन गाए बर, राम के गुण गाए बर, राम भजन गाए बर। नहीं ते ऊपर वाला देही गारी, नहीं ते ऊपर वाला देही गारी। दे ताली भैया, दे ताली दीदी, दे ताली, दे ताली भैया, दे ताली दीदी, दे ताली। लगे राम दरबार, भोले लगत खाली खाली। झूम करो जयकार, नइ आवे ये मौका अउ बारी। नहीं ते ऊपर वाला देही गारी, नहीं ते ऊपर वाला देही गारी। मोरे राम बर, मोरे राम बर अंगना सजाहूं जी, दिया ल जलाहूं जी, माला मैं बनाहूं मोरे राम बर, मोरे राम बर अंगना सजाहूं जी, दिया ल जलाहूं जी, माला मैं बनाहूं मोरे राम बर, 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 मोरे राम बर। अंगना सजाहूं जी, दिया ल जलाहूं जी, माला मैं बनाहूं मोरे राम बर। बोलो रामचंद्र की जय।